सही असल सो नो मेहम्मद छटन मेमण आम हालानवा में वेठो ये असदारी अजरको कम है करूँ पाया काफ़ी वक्त जो असा नंधे होंदे गाड़ी कम करू क्या कई यको कूँ काफी वक्त अस फन की खिदमत कई आसाजी वीडियो रिकॉर्ड कराने मकसद ही यो है ये शा दुनिया ऐसे दुनिया तैगाम पहुंचे तो जी असाजी हेल्प कर सन दुनिया सॼी भरी पई आहे सभु को फ़ाइदो पियो वठे असांजे हुनरम असा अस, जा असां हुनरमंदनि खे असली जेके हक़ीक़ी हुनरमंद आहियूं जेके हक़दार आहियूं उन्हनि खे त कुझु कोन थो मिली सघे हिन वक़्तु जेके तव्हां ॾिसो हुनरमंदनि जे लाइ केॾो कमु गवर्नमेंट ॿिए पासे कयो आहे आला शहर लाइ ख़ासि करे जेको आला शहर आहे जंहिंजी हीअ सकाफ़त मुल्क मुल्क मशहूरु आहे जंहिंजी रोशना अस्करायो आहे असांजे सिंध खे जंहिं हिन हुनर असां जेके असली हक़दार आहियूं असांखे कुझु कोन्ह मिलियो आहे वारनि खे महमद खाने वारनि खे मटिआरी वारनि खे हुनरमंद कालोनियूं मिलियूं हुननि खे शॉप्स मिलिया असांखे हिन वक़्तु ताईं कुझु बि न मिलियो आहे ऐं तंहिंखां पोइ हिन वक़्ति हिकिड़ी कालोनी हिते ठही आहे उन जी रक़म एतिरी था घुरनि जेका असांजे पहुच खां ॿाहिरि आहे छा असीं दाड़ूअ जी कालोनी वठंदासीं आहे असां पहुच वारनि जेके पहुची नथा सघूं हिननि खे खपे त इहा कालोनी असांखे ॾिय जिन सॼी उमिरि हिन फन जी ख़िदमत कई आहे तव्हां सोचियो टे चारि सौ रुपया कमायासीं कहिड़ी वञी बिल्डिंग कढाईंदासीं असां त हिन मज़ा कुझु बि कोन कयो आहे असांजे हुनर जे कदुरु हिननि खे इहो करणु खपंदो हुयो वरी सकाफ़त खे ऑफिस खोले ते आला में वेहणु खपंदो हुओ अॼु बि रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते आला जे अचरक जा गुन ॻाया था वञनि असां ॾिसो अॼु नूर में मन आला ही मेम साहब असांखे हिकिड़ो वॻो ॾिनो आहे तोहफ़े तोड़ तव्हां पाण ॾिसो हीउ तोहफ़ो हिन करे हुन ॾिनो आहे हुन असांजे फन जो कदुरु कयो आहे हुन ॾिठो त हीअ फन जी ख़िदमत पिया कनि हुन फन जे ख़िदमत असांखे तोहफ़ो ॾिनो आहे त घणाई ॿिया अहिड़ा माण्हू आहिनि जेके असांजी हैल्प करे सघंदा पर उन खां अलावा असांजो हक़ आहे हुकूमत ते जेका असांजा क्वाटर ठहिया आहिनि इहे कंहिंखे मिलंदा ॿुधायो असांजी एतिरी पहुचे ई काने असीं क्वाटर वठी सघूं किस्त ठहियो पर जेके अॻुवाट था घुरनि पैसा उहे एतिरा था घुरनि जो असां इहे पहुचण खां ॿाहिरनि घर खां पाए कोन वञी वठंदासीं असां हिन फन मां टे सौ चारि सौ रुपया कमाए नि घर खाईंदा या क्वाटर वठंदासीं ॾंडो महम्मद खान वारनि खे ॾिनऊं भिश वारनि खे ॾिनऊं मटिआरी वारनि खे ॾिनऊं असां छो त कोन्ह ॾिनऊं असां कहिड़ो तॾो कयो आहे हिननि जो छा असां हिन फन जी ख़िदमत कोन पिया कयूं वज़ीफ़ो तव्हांजे लाइ ब्रेकिंग न्यूज़ आहे त हाला जे कंहिं बि हिकु हुनरमंद हालनि जे अचरकनि जी ॻाल्हि पियो कयां त कंहिं बि हाला अचरक खे अॼु ताईं गवर्नमेंट कंहिं ॾिनो आहे अॼु बि असांजा रिटायर थियल सची ॻाल्हि आहे त वॾे अफ़सोसा इहा ॻाल्हि करणी पए त अॼु जेके आला शहर में रिटायर थियल आहिनि हिन अजरक जे हुनर मा जिन पंजाह पंजाह साल सठि सठि साल सतरि सतरि साल हिन फन जी ख़िदमत कई आहे मुहाला ॼाणे त अॼु हीअं करे कर था खायूं छा हीअं करे इहे हुनरु खाइण वारा अथनि पिनी खाइण वारा इहे अथनि न इहा फन ख़िदमत कई अथऊं हिन जी असांजी सार लहो असीं तव्हांखे अर्ज़ु था करियूं जेके आला हुकाम आहिनि उन्हनि खे बि उते ॿुधायो हीउ वीडियो असांजो भरण जो मक़सदु ई इहो आहे त तव्हां हीअ असांजी शइ हुननि ताईं रसायो छो नथा असांखे ॾियो छो नथा असरु ॾियो कहिड़ो ॾोहु कयूं तव्हांजो हक़दार कोन आहियूं छो नथा हक़ु ॾियो सिंधु हुकूमत खे रड़ियूं करे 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 बीही रहिया आहियूं हिते जा करे बीह रहिया आहियूं ॿियो केरु बि नथो ॿुधे ठली रुगो हा करियो वञ न हलिया सकाफ़त ऐं अदब ऐं सकाफ़त सां असांजो शहरु हाई क्लास जो आहे सिंध में पोइ छो असां हेॾो ज़ुल्म आहे छो नथी हिते ऑफ़िस खोली वञे सकाफ़त खाते हाणनि जी छो नथा असांखे हक़ु ॾिना वञनि कंहिं वटि वञूं ॿुधायो हीअ मीडिया ते असांजो मोकिलियो इंटरव्यू ऐं आला हुकुम ताईं पहुचायो त असांखे कुझु न कुझु त ॾियो वज़ीफ़ो त ॾियो ॿियो न त कुझु न कुझु वज़ीफ़ो त ॾियो छो नथा ॾियो महिरबानी